दुनिया जा ॿिया बि घणाई एहसान फरामोश ॾिठा ई ॿुधा, पर मूं तव्हां जहिड़ा एहसान फरामोश पूरी हयाती न ॾिठा। हाकिमज़ादी तू इहो न विसार त ही राज जा आम माण्हू न पर कुंदर खान जा ॿाहिरि आहिनि। तव्हांजा लख एहसान आहिनि जो तव्हां मूंखे सीने लाथो। बाक़ी हिन वक़्तु जेसीं ताईं वॾेरनि जो रक्त रुक करे न साड़ियमि न, तेसीं ताईं ही मुंहिंजो अंदरि जलंदो रहंदो। तुंहिंजी धीअ गूंगी आहे, उनखे केरु वठण लाइ तयारु कोन्हे को? हा बाबा साईं, इहो सच आहे। तूं गणती न कर, असां हर ॻाल्हि जे लाइ तयारु आहियूं। इन सम्झ त ॿिए ॾींहुं तुंहिंजी धीअ जी शादी आहे। ओ असद वाह छा ॻाल्हि आहे कमदार? असद तू हिन वक्त ही निकरी न वडेरी सिंधुअ जे ॻोठे, छो त हिकु वॾो ज़ुल्म थियण वारो आहे। पर आखिर थियो छा आहे कमदार? ही तू छा थो चवीं कमदार? यार तू सवाल न करे, हिन वक्त ही पखी दी उॾामी वञो न त वॾो कहर थी वेंदो। निकिरो हितां, वञो जल्दी करे। ठीक है कमदार, मां हाणे ही थो वञा। जल्दी वञो बा, जल्दी वञो, पुॼण जी करो ते। साईं कहिड़ी सोचण में घुमायो? ताई मूं फ़ैसिलो कयो आहे। कहिड़ो साईं? मूं धुंधली तस्वीर के दिल जे रुमाल सां साफ़ करण जी कोशिश कई, पर हालात न करण ॾिनो। साईं मूं सम्झो न। ताई मां फिलहाल मां मासा शेर अली सां शादी नथी करे सघां। पर साईं शेर जी दिल ते छा गुज़रंदो? दाई जंहिंजी चादर हालातुनि जे हवाउनि में कॾहिं हिन तरफ़ कॾहिं हुन तरफ़ उॾे, हुनजे सिर मथां केतिरो बोझ हूंदो। बाक़ी रही ॻाल्हि शादी जी, उहा कॾहिं बि थी सघे थी। जेकॾहिं हिन में मुंहिंजी थोड़ी बि ग़लती हुजे त ख़ुदा मूंखे माफ़ करे छॾिजो, छो जो चारों तरफ़ तूफ़ान आहे। सिंधु जे मंशूर खां मां थोड़ो बि ओझल थियसि त असांजे कुर्ब जा किनारा अलॻि अलॻि सरहदुनि में थी वेंदा। मां ॼाणा थो मासात, हीउ जेको ताज़ो सान्यो थियो आहे, थी सघे थो ॿेले खे बाहि लॻी वञे ऐं विसामी न सघे। मूंखे यकीन हो मासा, तू मुंहिंजे हर फ़ैसिले खे दिलि सां मञी दे। पर साईं ॿिन्हिनि ॻोठनि में इहा ई पचार आहे त साईं सोरठ शादी थी करे। ज़िंदगी मुंहिंजी आहे, कंहिं ॿिए जो हक़ नाहे दाई अम्मा। मां कॾहिं बि कंहिं वक़्तु बि मेहंदीअ में चीच ॿोड़े सघां थी। मासात सही थी चए दाई अबा, हिन वक़्तु असां ॾुखियनि हालातुनि मां गुज़रूं पिया। अबा जीअं अव्हां जी मर्ज़ी। हलार भा महेंद्रा, हलार। हाँ सद तू हिते ख़ैर त आहे? मां साइण सिंधु सां मिलंदुसि, पर जल्दी कर, देर न कर। ठीक है, तू हिते भी माण्हुनि खे वठी थो अचां।
छा थियो आहे दासत? साइण साइण हिकु वॾो कीस थियण वारो आहे। ॻाल्हि कर असद। सिंध जी न्याणियुनि सां एतिरो ज़ुल्म पियो थिए। हू निंदड़ियूं न आहिनि। मां अञा ज़िंदा आहियां। जीजी शर्मा ऐं साइण हाकमज़ादी जे सिरनि ते चादरूं आहिनि। बाक़ी तूं अॼु बारूद खे बाहि ॾिनी आहे कुंदर खान। सिर तिरीअ ते रखी तुंहिंजी घिटुनि में ईंदासीं। असां जेका बाज़ी तोसां खेॾंदासीं उहा तो ज़िंदगी में न ॾिठी हूंदी। कुंदर खान जंहिं घर में तो कज़ियो करायो आहे उन जी बददुआ बणिजी तुंहिंजे गुरूर अना ऐं तकबर खे मिटाइण अची रहिया आहियूं। अदा हालार महेंद्रा हलो मूंसां। जी जी मां भुगर खान थो ॻाल्हायां। तव्हां 10 मिंटनि में पहुची वञो। ओके ठीकु आहे मां बि अचां थो। मुझे न्याणीअ ते तरस कयो। खुदा कुझु ख्याल कयो साईं, कुझु ख्याल कयो। अॼु तारीख़ हिकु नओ पाप लिखंदी त दुश्मनी में ईअं बि थींदो आहे। वॾेरी सिंधु सौराठ अचो हिन जी शादीअ में शरीक थियो ऐं ॾिसो ॾिसो त हिन नारीअ खे घोट कहिड़ो मिलियो आहे। अचो अची हिनखे बचायो। ही बि हिन जी जूई जी न्याणी आहे जिन लाइ तव्हां सॼो ॾींहुं बचाइण जा कसम खणंदियूं आहियो। तव्हां टरी वञो, पंहिंजा माण्हू वठी जल्दी निकिरी वञो। भेण मां साइण सिंधु ॾांहुं वियोसि। उन तव्हांजे लाइ कुझु लफ़्ज़ चई मोकिलिया आहिनि। बिस्मिल्लाह। इहे लफ़्ज़ न पर को न्यापो हूंदो। दुश्मनी जी सरहदुनि ते सिरनि जी हार थींदी आहे भाॼई। अञा अहिड़ी नौबत न आई आहे। जेकॾहिं आई बि न त तव्हां ते का मयार कोन ॾींदासीं। तव्हां टरी वञो, पंहिंजा माण्हू वठी जल्दी निकिरी वञो। कुंदर खान तुंहिंजा सभु खेल ख़तम। हिन न्याणी ऐं मकतूआ लैला उन जे खून में तो गिरफ़्तार तो कयां। कुंदर खान हिन कानून जे साम्हूं मां तोसां वाइदो थी कयां। तूं जेको ज़ुल्म करे रहियो आहीं मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदसि। तूं कॾहिं बि कोन सुधरंदे कुंदर खान। सॼी ज़िंदगी जानवर जो जानवर रहंदे। तोखे इंसान चवण इंसानियत जी बि तौहीन आहे। हिन बेज़ुबान न्याणी जी थोड़ी ना शादी। छा तुंहिंजी हिन मुल्क जे कानून ते अखि नथी ॿुॾे? किथे आहिनि तुंहिंजा ॿाहिरि? उहे मूंसां गॾु न आहिनि। बहरहाल केॾां वेंदा उहे? हल मूंसां अॻियां थी। साईं तव्हांजी महिरबानी। ॾिसे छा थो उन्हनि खे। हल अॻियां थी। अम्मा रब तव्हांखे ॾींहं ॾींदो। तव्हां मुंहिंजी न्याणीअ खे हेॾे वॾे ज़ुल्म खां बचायो आहे। ख़ुदा शल तव्हांखे हमेशह आबाद ऐं सुखियो रखंदो। असां मज़लूम जी मदद करे तव्हां असां ते वॾो एहसान कयो आहे।
तव्हां परेशान न थियो, मां आहियां न, मां वर ॾींदसि तुंहिंजी न्याणी खे। घबराइजां न, मां आहियां, वठी वञो हिनखे। तव्हांजी वॾी महिरबानी, रब मूंखे हमेशह ख़ुशि ऐं सुखियो रखंदो। मूड हटायो। वालेकुम सलाम। भेण मां साइण सिंधू ॾांहुं वियो हुउसि, उन तव्हांजे लाइ कुझु लफ़्ज़ चई मोकिलिया आहिनि। बिस्मिल्लाह। इहे लफ़्ज़ न पर को न्यापो हूंदो। ॿुधायो भाउ। भेण मूंखे पाण खे बि सम्झ में नथो अचे। ॻाल्हि त कयो भाउ। भेण चई त मुंहिंजी साइण खे चइजाए पन छहण खां अॻु में ई पननि छहणु शुरू कयो आहे। तव्हां ॾे मुंत कीअं आहे? लॻे थो इहा दानाई वारी का लिक में गुज़ारत आहे न ये मां साथ? हाँ मां साथ। तू सही पे छो। ज़िंदगी की कबूतर ऐं वक़्त खे चिठी करे मोकिलियो अथई। वाह, हिन उमिरि में किथे न एतिरी टाइम जेके ज़िंदगी खे सतनि रंगनि जो वेस पाराए शरनाइन में रुख़सत कनि। साइण इहा गुज़ारत ॿुधायो, छा माना आहे इन जी? चयो अथई त सोरठ तूं पंहिंजे फ़र्ज़ में कोताही कई आहे। थी सघे तो साजन सां मिली करे तो मूंखे ऐं न्याणियुनि जे हक़नि खे विसारे छॾी। भेण तव्हां त शादी कैंसिल करे छॾी, इन्हनि हालतुनि जे करे? कुंदर गिरफ़्तार थी वियो, ज़ुबैर ऐं बाबू भॼी विया। हाणे त हालतूं सही थी वियो। मासात कारियर त मरी वेंदो आहे, पर उहो वेड़ जो अक्स पंहिंजे अखियुनि में छॾे वेंदो आहे। साईं इहा हक़ीक़त आहे। कुंदर जेल में आहे त छा थी पियो? जेल में निरू अञा बि आहिनि। दाईअ मां निशाने बाद बि आहियूं त वक़्त ते पंहिंजे बचाव लाइ हथियार हलाइण बि ॼाणियो। हमेशह वेले जी शुरूआति दरिया जी कंधी सां थींदी आहे। सड़कनि ते केतिरा ई मुरू मरंदा आहिनि, इहो अंदाज़ो भेण सोरठ ई करे सघे थी। तव्हां मुंहिंजो शींहुं आहियो, तव्हां ॿिन्हिनि ते मूंखे नाज़ आहे। पर मां ॿिए ॾींहुं भेण सिंधू ॾांहुं ज़रूरु वेंदसि। हो अलाए कहिड़ा विसवसा करणी हूंदी। तव्हां मिली अचोसि मां साथ। हाँ साईं, मुनासिब तीअं ई आहे। दाईअ मां ज़रूरु वेंदसि सिंधू ॾांहुं। जेकॾहिं अञा बि तव्हांजे मन में खोट आहे त मां सम्झंदसि ज़िंदगी तव्हां सां हादसो नाहे कयो, पर तव्हां हयातीअ सां हादसो कयो आहे। दुश्मनी जी सरहदुनि ते सिरनि जी हार थींदी आहे भाॼई। अञा अहिड़ी नौबत न आई आहे। जेकॾहिं आई बि न त तव्हां ते का मयार कोन ॾींदासीं। भाॼई विख विख ते तव्हां बि असांजी रस्ता रोक कयूं वेठा आहियो। बुरा हुजूं या भला, पर तव्हां जूं हमदर्दियूं असां सां न आहिनि। मां शरीफ ख़ानदान जी हिकु पढ़ियल लिखियल औरत आहियां। मथे ते लोही बि पातल अथमि। हिकु राज दयाणी औरत न चाहींदी त को फितनो फसाद ऐं बर्बादी थिए। बाक़ी कुंदर खान के गिरफ्तार करण जो जिम्मेवार अव्हां खे सम्झंदसि। अदाब को बम बनाए आहियूं जो आज़ाद न थिए। जेल मुड़िसन जो मर्ग का अॼु त सुभाणे आज़ाद थी वेंदो। तव्हांखे एतिरी परेशानी न थिए भाॼई, अदा सां असांजा बि रिश्ता आहिनि। ख्वारी जो खंजर सीने में खुथल हुजे ऐं असां टेक ॾींदा वतूं। इहा आहे चङ मुर्सी जिते भेर ॿधी हलूं पिया। एतिरी लागरसी
इहो तकब्बुर आहे। ज़लज़लो नाहे आयो, नई कारी आंधारी आई आ, नई कोई जबल फाटो आ, नई कंहिंखे फाही आई आ, ऐं नई कंहिंजा खून थिया आहिनि। अदा अची वेंदो। ऐं हा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, नई असांखे वधीक शराफ़त जा लेक्चर ॾियो। मां तव्हांखे को लेक्चर न पई ॾियां, पर तव्हांजी थींदड़ बर्बादीअ खां तव्हांखे रोकियां पई। सिंधु ऐं सोरठ सां मुंहिंजो वेर हलंदो रहंदो। हो या तुंहिंजी ग़लती हूंदी कुंदर खान। यार कुंदर तो वियो बदिजी, हाणे ॾिसूं त पोयां छा था कनि। वॾेरे सिंधू गिरफ़्तार कराए अथनि, ईअं 16 आज़ाद थींदा। केस बि अहिड़ो तेड़ो, करीमदाद ऐं उनजी धीउ उन्हनि ते ॿई दाही थींदा। ॻाल्हि तुंहिंजे में वज़न आहे क़ाबिल, को गरो केस वणंदसि। हा यार, रब करे का वॾी सज़ा लॻेसि, जे कुंदर जे ज़ुल्म मां हिन ॻोठ जी जान छुटी पए। असांजी कीअं जान छुटंदी? ज़ुबैर ऐं बाबू बि घटि ज़ालिम न आहिनि। जहिड़ा कांव तहिड़ा बचा, आज़ार में तो असांजो ॻोठ हूंदो। हा यार, आहे त रब खे पारे। सूबेदार साहब, मूंखे गिरफ़्तारी जो को बि अरमान कोन आहे। ख़बर आहे त मां हितां जल्दी निकिरी वेंदुसि। इहो मां बि ॼाणा थो कुंदर खान, पर मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रखी छॾिजांइ, कंहिं बि न्याणी जे मथे तां रोल अथो न त बख़्श कोन कंदोसांइ। इहो मुंहिंजो अमल रहियो आहे ऐं रहंदो। सिंधु ऐं सोरठ सां मुंहिंजो वेर हलंदो रहंदो। हो या तुंहिंजी ग़लती हूंदी कुंदर खान, जंहिं ते तूं एतिरो पछताईंदे जो दुनिया वारा तुंहिंजो तमाशो ॾिसण जे लाइ मुंहिंजे थाणे जा दरवाज़ा टोड़े छॾींदा। तुंहिंजो मुलाक़ाती आयो आहे, मां हाणे हलाए थो। बाबा साईं, ही सभु छा थी वियो? ही अवां जो तदाज न आहे बाबा। जानो, तूं मूंखे छॾे ॾे। ज़ुबैर ऐं बाबू जी ख़बर कर। हू त घर में आहिनि बाबन साईं, ॿाहिरि निकिरनि ई कोन था। शायदि शर्म या पुलिस जे डप खां। तूं वञ, ज़ुबैर वारनि खे चओ त हामिद खान सां मिली मुंहिंजी ज़मानत करनि। पर बाबन साईं, हिन केस में त भूंगर खान जो हथु आहे, ॾाढी ॾुखी ज़मानत थींदी। जानो, भूंगर सां त हिसाब थींदा, पर जीअं मां तो चवां तीअं वञी कर। ठीकु आहे बाबन साईं, रब अवां सणाई कंदो। तूं भल हल जानो। बाबा साईं, मूं अवां जे ज़रूरत जो कुझु सामान आंदो आहे, जेको मूं ॿाहिरि जमो करायो आहे। ठीकु आहे, हल तूं। अल्लाह। अमीर बख्श मूं कोशिश कई आहे त कुंदर खे सज़ा मिले। मां त चाहियां थो त इहो नासूर हमेशह लाइ ख़तमु थी वञे। बहरहाल तव्हां साबित करे छॾियो आहे त तव्हां जे आॾो कुझु न आहिनि। साईं, कुंदर वारा मुंहिंजा सोट आहिनि, मां हुननि खे चङी तरह सुञाणियां थो। हू फितरी लोफर आहिनि। कुझु बि हुजे, पर कानून जे हथ लोहा आहिनि। जेकॾहिं हू चाहिनि न त पत्थर खे बि पुरज़ा करे छॾनि। हीअ त मिटीअ जा रांदीका आहिनि। चङो साईं, मां अमर साहिबा सां मिली अचां। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे। वाह भूंगर खानो वाह। हाणे वरी इहा ॻाल्हि कंदे त हर जाइ तुंहिंजी तारीफ़ पई थी हले। वाड़े भूंगर खानो वाह। वे
इन में को शक न आहे, छो त हर ज़बान ते इहो ई चर्चो आहे त बुंगर खान हिकिड़ी मजबूर ऐं लाचार न्याणीअ खे भगड़नि खां आज़ादु करायो आहे, त बहादुर न्याणियुनि वॾो कमु कयो आहे ऐं हर ज़बान ते इन्हनि जो चर्चो आहे। इहो गॾियल क़दम आहे शम्स, इन में तूं बि शामिल आहीं। यार शम्स, मुंहिंजी नाले जे लाइ न, पर कंहिं मज़लूम न्याणी ऐं ॻोठ में खून ख़राबे खां बचण जे लाइ क़दम खयो आहे। सही था चओ, सूरत ऐं सिंधु जो कोई क़दम खयो आहे न, सॼी सिंध में इहो ई इशू हली रहियो आहे। यार भला हिकिड़ी ॻाल्हि त ॿुध, असां हिक ॿिए खे तूं तूं छो था चऊं? यार छॾ इन ॻाल्हियुनि खे, पाण फ्री दोस्त आहियूं, कंहिं ॿिए मौज़ूअ ते ॻाल्हाए। ठीकु आहे साईं। सांवरा, मुंहिंजा दोस्त मूंखे माफ़ कजांइ, मां परदेस में हुयुसि। अबा, असां सां क़िस्मत फ़रेब कयो आहे। वॾेरे कुंदर खान वारनि रत जा ॻोढ़ा ॾिना आहिनि। जेको तव्हां सां गुज़रियो आहे, मूंखे उहे सभु ख़बरूं पयूं आहिनि मासी। मुंहिंजी दिलि ॾही पई आहे इहो ॿुधी। सांवरा, मूंसां नाराज़ आहीं? जंहिंखां ज़िंदगी नाराज़ थी वञे, उहो ॿिए खां नाराज़ कीअं थो थी सघे? मूंखे ॾुख त इहो आहे त मां पंहिंजी लैला खे आख़िरी अलविदा बि न करे सघियुसि। उनखे कहिड़ो विछोड़ो चवां मां दिलदार, कहिड़ो विछोड़ो चवां? इहो विछोड़ो न आहे सांवरा, जहालत जो ॾिनल घाव आहे, घाव। हिन ॾींहं में कंहिंसां बि न आहे थियो जीअं मूंसां थियो आहे। रस्तनि ते पंहिंजी लैला जी बेवसीअ जो मातम ॾिसंदो रहियुसि। सब्र खां सवाइ इंसान करे बि छा थो सघे सांवरा? सब्र त रब जी रज़ा ते कबो आहे दिलदार, पर मूंसां त ज़ालिमनि ज़ुल्म कयो आहे दिलदार। त मां कहिड़ो सब्र कयां? ॿुधाए ॿुधाए दिलदार, त मूंखे सब्र आख़िर कीअं अचे? पर उन ज़ालिमनि खे मां मारींदुसि दिलदार, हिननि हथनि सां मारींदुमि उन्हनि खे मां। दिलदार पुट, तूं सांवरे खे सम्झाए, हिन खां सवा मुंहिंजो केरु आहे हिते? अबा, हिन वक़्तु मां बीमार आहियां। जेकॾहिं न हिन खे कुझु थियो, मुंहिंजो त दम निकिरी वेंदो। मां मरी वञा न, पोइ भली वञी पंहिंजा वेर पाड़े। मासी सही पई चए सांवरा, हाणे तूं हिकु न, तोसां मां बि गॾु आहियां। गॾिजी भेण लैला जो पलांद कंदासीं। मरजूं त मुंहिंजे पेरनि में ज़ंजीरूं आहिनि दिलदार, न त केतिरा ॾींहं अॻु वॾेरनि जो रत वहाए छॾियां दिलदार। फ़िलहाल इहे ॻाल्हियूं न कर, रब ते छॾे ॾे। हाँ सांवरा, तूं घणो न सोच, घणो कुझु कंदासीं। मुंहिंजो त दिमाग़ ख़राब हो। जेकॾहिं मामा साईं सही टाइम ते पुलिस खे न आणिया न, त थी सघे हा मुंहिंजे हथनि मां टई मारिजी वञनि हा। इहा मुंहिंजी महिरबानी आहे जो मां चुप करे वेठी आहियां, न त वॾेरी सिंधु ऐं सोरठ खे त
त सुञाणी थो न उते तो जुड़न जो त तमामु सुठो इलाज आहे ऐं जेकॾहिं उन्हनि खे दाह ॾींदसि न त अहिड़ो सटको ॾींदी जो सॼी उमिरि पियो यादि कंदे। त पोइ पुट जबार मोरा खे ॿारड़ा आचार्य ॾींहुं वनवा में विहारण जे लाइ ईंदा।